बताव हो पतो है जवन चल गइल बिया न कि सारा काम हमरे करे के पड़ता। इतना भारी देही बाटे उठ बैठ कर बुझाता कि एक हफ्ता खातिर गइल बे। एक हफ्ता में हमारा के पातर कइए दिकारे आई भाई। अब तो बर्तन माजे के बाटे। ए बड़की माई रे का हो काने भाई अपन घरे का रे बड़की माई भौजी ने खीजे का कि तू झाड़ू लगावा हमारे ना ये बची ओकर भतीजा के ओहार बाटे जनलू। ये ना पारे बड़की माई बड़ी धधा तोरी सन आजकल के महतारी के पतो है त करी है का आजकल के पतो आवा तोरी सन चल। अरे अंजू हमर पतो ही करे लेगा हमर पतो के तू मत कर जल्दी कि ना उ नहीं खत्म ना रहे तो हमरा मुंह में देखल कि चम्मच से खियावे टोसा या दूध सान के कहीं का रे बड़की माई तोरा के बोलो बेकार बड़ुए लागली हम ना मैंने कहत कि आजकल के पतो तोर भले भौजाई ना करते सब। देख हमर भौजाई लाखों में एक बारी सन हमरा के इतना ले आइल बड़ू बियाह में लेवे के बाद बड़ा बढ़िया एथु बड़ाई बतिया कैसे लड़े ली रे बड़की माई तू हमारा से देखल ना चाहिए का हमरा के जब आई ना ससुर से तो के का देखल चाहिए रे कुंवार रहली तो मार जाने अपनी बड़का पापा के बगल में से पैसा चोरात रहली कछी में कार होते में तू अरे चोरा ना रहली रे तो उ लइका पके ना करेला बताओ लइका पके ना चोरावेला। आ सुन ना उ सब बात खत्म कर। ए बार मैं कहनी नु भौजी कहली है जे ना कि शाम के गीत गावे खातिर ना जी है तोरे भौजाई बाकी मक चूसड़े ये ऐसा ही ना कि नौनिया के कह देबेला आ त तोरे पर काम चला होता है सब दे दिया 151 भुला जीबी होता नहीं। अरे तो ये में कौन शिकायत पे कोनो अभी बियाह बड़ुए आदमी शाम के गीत गावे खातिर बोलावत बियाह नहीं खे तो वैसे का काल बोलाता वाला बड़ुए तो गवाला जब तक बियाह ना होला तब तक शाम के शाम गीतिया तो उहे कहली भौजी ना तो कुछ खातिर के होला तो आखिर नौनिए ना कहेली हमने की है बात तू न बड़की मैं हमरा से बहस करबी अच्छा आज ये तुरंत चल ठीक है बड़ी खाना मत करी हमारे घर खाना बनी खा लिए। हां तो ठीक है ना बरे हां वो मुर्गा चावल बनता है आज मुर्गा चावल। हां तो ठीक बा टिफिन ले ले सुबह खातिर के दे तू तो राक्षस रे पेटू है रे बड़की मैं खाली मीट मछली खाते रहली आ तन कम मोटो हो बुढ़ा जीबी तो फिर बहुत दिक्कत है बहुत तोरा ना चललू अपने मुंह से टीनियर बारू तो बात बतिया होता खाली मुर्गे खाते रह। चल आओ तनी धो के आओ तनी अब बड़का बाजी कहां पर गोल बनो रे तू बाजारे अभी वो बुढ़िया पता के लड़े बड़की माई अब उनकर मुंह पे मत कह मोरी कैसे तू सहत रे बड़की माई हम तो ना सहत। अरे पगली तोरा से का छिपावे के बा तू तो संगे रहत रही त तू तो जानते बड़ी हम पटैले नहीं खी हम पटैले हई छोटी होए न देले रे जो अरे बड़की माई कोने काम चला दम अपने ने काम चला ठीक है जो तू हम जाता नहीं कहे अभी कहे के बड़ुए और जाता नहीं भौजी घर कह देबे चल ठीक बा जो हम मेनका भौजी से कह के उहे ना ढोलक बजावेली बढ़िया एने टोला मोहल्ला में कौन लुरगर बाड़ी सब लेकिन हमरा के देख के जोरे ले काहे से कि ओकरे और कने हो जरा पटैले बनी देख के जोरे ले ओ हां ए बड़की माई देख काम चलई लेकिन बियाह मत करी है ना घर के भी ना घाट के भी कोनो बात नहीं करे ठीक बा तोरा से बहस करी के टाइम नहीं जाता नहीं कहे में के भाभी से। अरे सब बात की एक बात के बर्तन में जाई ना मुर्गा बनता पहले छोड़ मुर्गा बनता आ चले दो ताला मारे दो बर्तन में जाई ना अकेले पेट के बानी आ कोही दिल से कैमरा घरे कहे हाँ तो कुंवार रहे जो तबे से हमनी के दोस्ती है जाता ताला मार दी। ए भौजी का हो भौजी भैया ने सच लेबू कि निकलबू बहरिया ये हो अरे अबू तब ना देखबू के हो अंजुआ हनी अरे अंजू बबी ए भौजी कही आइलू हो बड़की भौजी तारे के बोलैली है गीत गावे के ढोलक बजावे के हमरा के हाँ कैसे के बियाह पड़ल बउए ना तो दीदिया के तो शाम के शाम गीतिया गवाला ना ए छिनाल बा के कुछु का चिकना गल बड़ू हो अरे भतारे के लगे सबे के चिकना जला ससुरा के पानी सेट कर देले बा ना आना अब का करबू ए भौजी सुन ना कहनी है ना गोल जो बड़की माई घरे वो कहे खातिर कनी ए बड़की माई अभियो बूढ़ा बतियावेलन तो कहते कि हाँ उ बतियावेलन तो हम पटाक रखले बानी ओइसे देखा हमारा उनका से ना पटेला उ हो तरीका हाँ तो कहाँ दिक्कत है तो हम ना जीव देखा भौजी ऐसे मत कर तारा हमरा घर जाए के बना अरे उ बुढ़िया देख के बैठेले हो हमरा के हम ना जीव ना कुछ हुई हमरा घर जाए के देखा माने उनका चलते हमनी से रिश्ता खराब करबू तो देख लिया अगर हमर पे एड़ी टेढ़ी मरिए नु तो हम उनका नतीजा बना देबो जे जान जिया कोई ना एडिटेड बोले ढोलक वाला बजा हम लेके चलता नहीं चला आई हो तो बैठा ना
अरे बैठे के टाइम बड़ुए कुआर तो दिन दिन भर हमारा घरे रहत रहू अब बियाह और कुवार के मजा कहाँ बड़ुए हो भौजी। कुवार में तुम्हारे घूमे जाते हैं बाजार करे, अब कहाँ वो दिन मिला। हो बिटुया तार दूल्हा हो गइल बड़न। हाँ आइल बड़न, का कर माई बाबू जैसा रहन वैसा बियाह शादी कर दे पी के गिरल रहेलन सब। हम ही सिलैया कर कर के कमाई ना बियाह कर हो ना पता रहे का सुनले रहे लेकिन हम जानत रहे कि झूठ बोलत ऐसा। आइए भौजी का कहीं पी के हमरा के लाते लती आवेलन, लेकिन का करी माई बाबू हाथ बांध धरा देले बड़न। तो माई तो धन देख के गइली कि मार दू ताला तीन यही ताला ले कहल घर गइल बा। बा कि गरीब घरे बियाह कर दो, अमीर घरे मत करो। जितना गरीब घरे इज्जत हो जाए अमीर घर ना हो जाई। अब का धने बड़ुए काम ना काम के हमरा सुखे नहीं खे। बता वही सोना नियन लड़की के भोट दे का करबो अब हाथ बांध धरा देल बन तो निभाहे के बान। हाँ, जा, जा, बच्चे कैसे ना तो कहल गइल बा कि नैहर से डोली तो ससुर से अर्थी उठेला। हाँ। अब तो हमार जिंदगी में उहे लिखल रहे। चल चलो अब ये चली हाँ चलो ना भौजी, चाहे आज ही हो लेट आज मत हम करी। जान आज बाप रे कथा तरीका त नहीं दादा बिटुया के कथल ना छुटी। हाँ तो जैसे कहले रहो देवाल फानत रहो कुआर पर तो भट्टी हसन ना एक क्षण घर में तार गोड़ रहत रहल। कहानी सबका घरे ए भौजी जेकरा घर ना कहे के ओकरा घरे हम कहल हई। तोहरा से भले दुश्मनी बा, हमरा से नहीं कि हम सब कोई के बड़की माई के भौजी के दुश्मनी चलै है जे त हम उन्हा लोग के गोड़ आज तब तक ले गावे का सुनियन जे तई इहो सोचत है कोई झूठल बात तना देर में आवत तड़ी से याद रखत। मियाँ की ढारी मोइया कावेली झुलुआ की झूली झूलीना सतो बनी गावेली गिरिया की झूली झूलीना झूलता झूलता मैया के गाली पियोसी। हम बजाई तार बजावे आवेला हमरे बजावे बजावे ला लेना आज आ बिटी का रे बड़ी ई ना के तनी और मेतु क के बिछावे ला त अच्छा रुक सबटा एक बार लेके आवत है रुक। जी बड़ा सोच समोर के आइल बनी। अरे हमार त कबो तना रहेला बुढ़ौती आ गल तनी निकल मले अंजुआ हमनी तो उठ के चल गइल काहे का रे बड़ी नहीं अपना खा सकी ना एक हो दे के बोलै चटैया ना लेकर बंजन ओ जा दिन नीचे बैठ जाइए। हां जरूर बैठ जाइए। का रे बड़ी बजा बजा अब ला तू बजा देख अरे गाय लड़ाई जैसे झगड़ा मत भैया करिए तेरा पंडा ना खाला तब ऐसे मत करिए। देखिए घर टीटी में मत देखा शादी ब्याह का घर बा। मियाँ की दाढ़ी मैया लावेली झुलुआ की झूली झूलीना सातो बहिना गावेली गिरिया की झूली झूलीना सातो बहिना गावेली गिरिया की झूली झूलीना झूलता झूलता मैया के लागली पियासिया की झोली भइलीना मैया मला होरी आया आवाज होरी चली भइलीना मला होरी आया आवाज होरी चली भइलीना सुतली बाड़ूगी जान आओ बजी आओ का करतनी चल देखा जला देखो ना चाहो देखो ना पाई भाभी बोले जा उधर हो जा बाबू। हम बम्बी आ जाएंगे चल अजी बजाई जाए दी बाड़ूगी जान मालिन की बूंदाए कना धोरे पानिया पिया मालिन बूंदाए कना धोरे पानिया पिया मालिन बूंदाए कना कैसे के पानिया पियाई सीताली मैया मोरा गगना बाड़े बाला काना दान मैया बाला काना दान मैया मोरा गगना बाड़े बाला काना दान मैया मोरा गगना सोने के खटलवा मालिन बाला का हमारा गावे तो तालू पीछे से गावे। हाँ, गावे। हां चल ऐसे ऑनलाइन चेंज कर दे
सोने के खाट लाए मैया सोने के खाट लाए मैया टूटी फाटी जोई है बालकवा कोरोना हे भुइया बढ़िया बढ़िया सोहर सोहर झूमर जौनी आता तो नहीं गावा जा हाँ तो गाई सोहरिया कहीं जा गाओ करे खड़ा होता यही एक जगह कन्या रहे तो कितना निक लगे ना तब का जब आज नैहर में तो- बिया भी ना हो कन्या वो तो अपन दिक्कतवे सन बिया अब साहित्य नहीं के परत का करिया दीदी और ऊपर से मैं बड़का ऑपरेशन करके बबुआ भइला अब जाए दी फिर आज तो फिर हो जाए एमे का गाओ करे गाओ ता हमें निकल एक बार हो खाए लग भूखे ना से कभी फिर आ जाए हाँ। जुगा जिया सुलाला नावा भावनावा के भाग जागल हो एलना लाल होइए फुलवा के दीपक मानवा में आस लागल हो एलना लाल होइए फुलवा के दीपक मानवा में आस लागल हो जी तो गई मुआ माता हौवे जैसे माई के अखिया बाबू के हो एलना नला हो जनवा सुरु जावा के खतनी कला गेला हो एलना लीला हो जनवा सुरु जावा के खतनी कला गेला हो सासू सुहागिन घड़ा भाभी नयन धन लुटावेली हो एलना लाल होइए फुलवा के दीपक मानवा में आस लागल हो एलना लाल होइए फुलवा के दीपक मानवा में आस लागल हो गाय जी बुच्ची गाय झूमर गाय सोहरम ना गवाई अब बा- झूमर गाई ना अब बबुआ जे ते सोहर मर गावे झूमर गाई गावा जा कहीं जी दीदी कढ़ाई दाल बनावनी भात बनावनी भुजिया अचार हो दाल बनावनी भात बनावनी भुजिया अचार हो चोखा खातिर रूसल बाड़े राजा जी हमार हो चोखा खातिर रूसल बाड़े राजा जी हमार हो चोखा खातिर रूसल बाड़े राजा जी हमार हो बनाई उनाई जब चलनी बाजार हो बनाई उनाई जब चलनी बाजार हो बाजार में गेलुआ पूछे हो तोहार हो बाजार में गेलुआ पूछे हो तोहार हो सासू नाचा हो छोटको नाचा बक हमरा ना नचावेला जी हाँ, पूछी जी का देखो बड़ ना, भतीजा भाई भाई वाला। तो पूछी जी ना दोनों जन नचेला नाचो, जा उठा जा खड़ा कीजिए बच्ची जी उठाओ भौजी उठा जी रहुआ बड़े के गजब लोग बानी ना अरे दाल बनवनी भात बनवनी भुजिया अचार हो दाल बनवनी भात बनवनी भुजिया अचार हो चोखा खातिर रूसल बाड़े राजा जी हमार हो चोखा खातिर रूसल बाड़े राजा जी हमार हो गावा भौजी अरे सुन के थरिया में जीवन लगवनी सोने के थालिया में जीवन लगवनी जीवन में देवे करिया चले लगुगी धार के साथी जीवन में देवे करिया चले लगुगी धार के साथी आ गोर भला रही ते मनाई के खियावती गोर भला रही ते मना के खियावती परिया पाए तना गुमान चले लगुगी धार के साथी करिया पाए
गाय जी तनी देख राजा कहाँ कहाँ बाढ़ आइल बा तनी देख राजा कहाँ कहाँ बाढ़ आइल बा पूनमी पर आइल बा सरितावा पर आइल बा पूनमी पर आइल बा सरितावा पर आइल बा बनीलुआ पर गजबे बहार आइल बा तनी देख राजा कहाँ कहाँ बाढ़ आइल बा तनी देख राजा कहाँ कहाँ बाढ़ आइल बा अरे पूसा पर आइल बा हो नीलुआ पर आइल बा पूसा पर आइल बा हो नीलुआ पर आइल अब सरितावा पर गजबे बहार आइल बा तनी देख राजा कहाँ कहाँ बाढ़ आइल बा तनी देख राजा कहाँ कहाँ बाढ़ आइल बा पूरा हम कैसे तनी जी और गाओ जा गाई बुझा तो नहीं जनिया गीते गाता ना बड़ रही बुची जिनो तो देखा रही कितना गाई ना गावा एगो जलू ना गाओ तो तनी गाओ तो सैया हो मान करे कथी बिंदी साटे के हवल सिनेमा देखे के ना आ सैया हो मान करे कथी बिंदी साटे के हवल सिनेमा देखे के ना आ सैया गइले बाजारे से किने सासु लिहली हाथ से छीन सैया गइले बाजारे से किने सासु लिहली हाथ से छीन आ सासु हो बड़ा दुहा देले बारू जवानी में आ बदला ले हम बुढ़ारी में ना आ सासु हो बड़ा दुहा देले बारू जवानी में बदला ले हम बुढ़ारी में ना गाई जी काय थे चुपचाप लगा देनी जा मोटरसाइकिल के टूटल जय नमक गिरल बसजना ए सखी साइकिल के टूटल बजय नमक गिरल बसजना ए सखी आ ससुरा में रहत मझार के उठाई दी ससुरा में रहत मझार के उठाई दी आ घर में लागेला सारा ममत गिरल बसजना ए सखी नैहर में लागेला सारा ममत गिरल बसजना ए सखी साइकिल के टूटल बचाए ना माता गिरल बसा जाना माए सखी साइकिल के टूटल बचाए ना माता गिरल बसा जाना माए सखी ससुरा में रहती त झाड़ के उठाईती ससुरा में रहती त झाड़ के उठाईती आ नैहर में लागेला सारा माता गिरल बसा जाना माए सखी नैहर में लागेला सारा माता गिरल बसा जाना माए सखी बुझिया पर एकदम मन थक गई बात गीते गा जा गावा तोहरी गा दे तो जहाँ तेरे मोबाइल में वीडियो बना के ओकरा के भेजे के अब भूसा के घर खलिया दरजा दरवाजा में बिजली लगा दरजा दरवाजा में बिजली लगा दरजा अब बिजली देखिए देखी सासू जलती है बिजली देखिए देखी सासू जलती है सासू के लगा करा दरजा दरवाजा में बिजली लगा दरजा दरवाजा में बिजली लगा दरजा अब बिजली देखिए देखी दो दिन जलती है बिजली देखिए देखी दो दिन जलती है अब दो दिन के लगा करा दरजा दरवाजा में बिजली लगा दरजा दरवाजा में बिजली लगा दरजा अब बिजली देखिए देखी ननद जलती है बिजली देखिए देखी ननद जलती है ननद के गौना करा दरजा दरवाजा में बिजली लगा दरजा दरवाजा में बिजली लगा दरजा अब बिजली देखिए देखी टोला जलती है बिजली देखिए देखी टोला जलती है टोला पर गोला गिरा दरजा दरवाजा में बिजली लगा दरजा दरवाजा में बिजली लगा दरजा दरवाजा
अब दीदी के बारी, अब दीदी नाच। हाँ चले सन, अब काम धंधा करो सन। अब काहे ना रोना ना सुता तनी के दिमाग नहीं खेरे। अब हमारा नाचे उम्र बाटे हमें तो निस आ एक बार और नाच ले के तो अब न थोड़ा मिली नाच ले दीदी बम्बे में लेके मकानिया रखले बदली। अरे हटे सन हम नाची दीदी ना हमर भसुर उसुर देखिन जत का हमनी के भसुर से लाज नहीं करौरा ढेर लाज बा। दीदी लगे हमनी के छोड़ न लाज नहीं खिला दीदी जे बबुआ के
रही गौरी के नाच का ना नाचब ना। हां तो फिर बैठ जाता नहीं दीदी के नाच में मम्मियों बड़े काम था बम्मे में लेके मखनिया नचनिया मदन के बरोनिया रखले बद नच लवनिया चटनिया चले दीदी आई है बटे कर रहनिया अब भागले दीदी चलो चलो हम चल के कहाँ पथई जी हौ का घसिया हमारे लोइया दूर हाथ लगावा लोइया के पास जला हाय ऐसे कल अब के देखत तोहरा के ऐसे ऐसे हां कर ए दीदी जी का हो महकत जी ए कनिया वही तरह कर जला कर ऐसे नहीं होला जी रहुआ ले तो ऐसे नहीं कइले रही हाँ एक कने तो जे रीत है ना रीत कहा था भुला गई क्या कहाला हो उहे कहाला नु मतलब तो गोबर पाथ हो जाला ओस करे तू कनिया ए कनिया हां जी मम्मी जी अरे लिया हो बेगिया जाई ली सब सरिया देले बनी जी मम्मी जी हां बडनु कितना रौरा कहले रहनी साड़ी का करबू हो हमरो बाबूजी बूढ़ भइलन गिर गइल बारन सीढ़ी पर से उनको गोड़ टूट गइल बा हाँ तबे न जाता न तो हम काहे खातिर जेती बताओ ढेर में के टूटल जी ये बच्चे प्लास्टर भइल बा हॉस्पिटल में बारन बाबूजी 2000 रुपया रख ले रहनी रख देनी बेगिया में ठीक बानो अगर और पैसा की जरूरत पड़ी न तो बोल दे हम डलवा दे मेथी से हां ठीक है ये कनिया सुन ना कहानी के तनी छोटकी के देखत रे बेचारी के भी 2 दिन होइले बा अभी हाड़ियो ना आदमी छुइला टेंशन मत मम्मी जी देखी हम बानी नो हमरा पे विश्वास बाटे न हां हमरा एकदम विश्वास बा तू लोग निमन से रहियो लोगों का ध्यान रखियो लोग बस मम्मी जी रौरा टेंशन मत ली रौरा निमन से जाई हो जा आ देखी का कैसन बन कैसन ना बाबूजी के बाकी एजा के टेंशन छोटी कर आई भी हम चूल्हा चौकी छुआ दे हम अभी 2 दिन 3 दिन आराम करे तो हां ठीक बाप देखा निमन तबियत रही तो हम चलिए हम ना तो जानते बारू 8-10 दिन समय हमरा लगिए जाई जाय दी रौरा आखिर बाहर पड़न तो छोड़ के कैसे चलिए ना ची मम्मी जी एक ही हम बेटी बानी है दादा कोनो बेटी नहीं के दूगो भाई एगो बहिन ओजली हम तनी मने ये कटकटासिन का करबू सबके भौजाई सन के सन मातारी बाप के करे खातिर बेटिए के एगो जीव होकेला
देखिए मम्मी जी रौरा 10 दिन का मन मेरे तो महीनों दिन उजा रहले ठीक बानू एजा के टेंशन मत लेम एजा खातिर हम ठीक बात है कनी बबुआ कहाँ बा मोटरसाइकिलो से हमरा के छोड़ दी आ देवर जी हाँ। अरे कहानी है कि जल्दी रोडा पे जाइए रोडे पे उजे बात अच्छा अच्छा ठीक बा जा तनी ठीक बा बोला तनी कह दे मुकरा के बोला तनी खुश रह निमन से रहिया लोग आ मिठाई ले ले हम बाप रे बाप बूढ़ी जाता ही नहीं हर बाकी एजा के थी बटू है कि छोटकी पतोही के निमन से रखी है का है छोटकी पतोही है एक बार मुहा से निकल है कि हाँ एक ने तुम लोग खा पी के निमन से रहिया जा ना निकली हमनी के बानी जे लोच घर के आइल गरीब घर के आइल आ वो भी बड़ घर के आइल तो ओकर ध्यान रखल जरूरी बाटे न तो ई का समझताड़ी है कि मन चल देतन छोड़ के देगन कि महारानी बन के हम रह दे हम नौकरानी बन के जा खटल बानी तो हम ओका नौकरानी बना के राखम ओ खातिर चाहे कुछ भी हो जाए मम्मी जी के तो चलते कुछ बोलत ना रहना तो चाहत नहीं कोई जे महीना दे से रह सुनो कि हमें जे छोटकी के नौकरानी की तरफ करी देखो तनी क्या करती है अब तब होइली नु अब एकरा के नेथी लगावे दे एकर लेकिन बियाह न निमन से हो गला ना कोनो ताम झाम ना भइल ह बियाह सब कुछ नेवतरी उतरी सब चल गली सन बढ़िया से ले दे के कनी कब चाची जी के कुछ हम लुगवा रहे बियाह का कहत रही लेवे के बियाह कर हाँ दिया गला अब जेकर जैसन मन करे वैसन सब क्यों अपना अपना से लेके गइल लुगा हम ना के जमाना में चल रहे ना हां ये दीदी जनता नहीं पहले जमाना में चल रहे जवन आदमी साड़ी लावत ना उहे साड़ी आदमी दे देता ना का और काहे ना उहे हम चाची के कह देनी साड़ी लेनी तो हमने दे देनी लेकिन छोटकी ठीक भी है ना शुगर सागर बिया अब आगे न पता लगी ओकर नेचर कैसन बा काम कैसन करती है कैसन नहीं करत के ना अच्छा व्यवहार बोली तो ठीक है बात दीदी ई पहले बताइए मम्मी जी तो चल गई इतना दिन हमने के बैठा किया जी हाँ चले के ओकरा के निकाल के गोबर आका कला के सारी ई सब ओकरा के कछवा के गोबर पथवा जी देखा मनती जो अबे करवावल जी तो कोई दिक्कत ना हो जाए समझत हो ना मम्मी जी कैसन है अरे दीदी हम समझत है सब और बात रवा का कहल चाहता नहीं समझ गई पर बताई नाइन और जब कनिया आइल बिया तो सब चीज न करे के हमने के नहीं करा दे हमने के नहीं करत रहिया हाँ ये बात तो ठीक है कहलुआ सबका पैकेज नियम लागू रहे के चाहिए अलग अलग केहू पे ना हम मानता नहीं लेकिन अब हम का कहीं पहले कैसे वो करके निकाल दी चलो तू जैसे कहता ठीक है कहता के जिंदगी भर हमनी के ना काम कर जी वो करबे करी कमान ओहे तो हम बात कहता नहीं पर पहले निकाले के हम जाने के रौरा सब एक दीदी बॉडी करत किया ऐसे ही करत रह ये दीदी सुनी जाना मम्मी जी कोई नहीं अपना नहीं और बाबू जी के तबीयत तनी खराब हो गई है ओ कैसे का जाने कैसे जी बूढ़ पुरानिया हो कनी तबीयत खराब होते जात रहेला भगवान जी उठाइए तो सही रहला बूढ़ पुरानिया बाइल तो हाँ तू तो तोरी बोलबू तो लगबू जहरे उगल पे अच्छा ये बताई मम्मी जी के उम्र देखा तनी ना क्यों कितना बूढ़ा जी तारे माई बूढ़ा जी तो तू चाहबू के मुँह जाओ अच्छा बूढ़ा के दुख कटलो से अच्छा बन दा तू कहबू हमार माई मुँह जाओ कितना ना भाव हम लोग सब तैसन बोले लिए आ सुनी ना देखिए जा महारानी बन खातिर भी का छोड़ के जा ना काहे के महारानी मिल बटल के सब काम करे जा जाई ओकरा के कह दिनु है कि जितना हो सके ओकरा के बर्तन तो कह दी माजे के प्यारे से कहिए जा देखो प्यार से का करे जी चुप रहते देखी दीदी तेदारी लगा के लोग ना है जा हम जाए हम बड़ आदमी को हाल में कहनु तोरा ना छोट होनी क्या हमरा से अरे हे दीदी के कहतन तब शोभा दी जाई समझ गई नी जाई देखा से तनी के तुमके समझा देत नहीं प्यार से कोनो काम करवाओ सन अगर लड़ाई झगड़ा करबू सन तो ढेर दिक्कत हो जी प्यार से कहल ना जाला आगे प्यार के रहुआ करी आगे तब हमनी के देखी पीछे कदम के घर के रसम माटे के नया नया करिए के गोबर पाथे के बटुए लेके पथवाई गोबर को हम रसम हर रसम जाई जाई तनी के क्या करबू सन अब चल तनी के कहसन हम ना कर अरे पीछे वाला चली हमनी के आवत है जा तोहनी के कुल कहसन हम ना कहम तनी के याद बा हम ना कहम काज के देख तोहनी के सब देले बानी ओकरा के काम सिखा तोहनी के ऊपर बा रे बड़ में तरह के ना कह जाई जी ई कैसे कर देंगे हम आवत मुझे कहे खातिर ना कुछ कहि न तो हम ओकरा के झरिया दे हां तो जाई। चुप रह बड़े के झरिया खातिर रौरा के हो के ना बड़ी अपन जान बचावे नी और और ई घर में नु सब कोई बीसे बटुए रौरो अपन जान बचाव तनी उहो के अपन जान आ तू बचाव अपन जान बचाव तली काहे खातिर जान बचावत बनी हमें करते मम्मी जी के नेवरती ने हमें है घर के सारे काम करनी हमें है नेवतर हम एकदम बढ़ के ना खा दे पानी जाई दा बढ़ के खा हमें देनी है रौरा कहतन कि हम करतनी दे बचावत रहतन जे खा खा के मोटात रहतन जे बात करतनी जा कैसे पहले यहाँ सब बोलत है कि लगता कि मुंह में ये सब के लगामे नहीं खे बोलक तो पहले तरीका नहीं के जाई जा हमू जानते बानी कि ना कन्याल भी ना तो कौन चाल रहन के बिया जाई जा पधारे लेकिन ध के झूठा पटक दी बस हो ठंडा जाई जा ऐसे तो हम ना गई जाई जा पहले रहोगे सब हम द्वार पर बैठ के देखते वही तमाशा रहो सबके चल रासा मनी में आवे के तो परी नु हमनियो के कइले रही जा अब तोहरो करे के परी
चले दीदी जी केने जाके बाटे जी चलो हम लेके चलते अब का हम में चलिए जी पूजा तो सुन ले को बात हमनियो के सब रसम निभाइले रही कनी तोहरे निभावे के पड़ी जवन जवन कहन दीदी तवन तवन करे के पड़ी दीदी जी तो बाहर लिया के कौन रसम होता जी घर में तू सिखाइबू मुंह लगा लगलू एक दिन के आई बाहर ना और दुआरी पे लेके जाते हैं करे के ना तो भाभी उगनी के भइल रहे देख ले रही से सबके घर में अलग अलग रिवाज होला। ठीक बा दीदी जी चलिए ए दीदी लिया जाई ले जाके करवाई पीछे और हाँ कोनो काम निमन से करिए सफाई से करिए हमनी की सफाई पसंद है गंदगी ना आई देखो तहरे खातिर इतना गोबर रखल गइल रहल ठीक नु कि नए नहर कनिया आई नु तो अपन रसम पूरा करी देखत जे तू ई गोबर ना कितना घंटा में पाथेलू आ जितना घंटा में पतबू उतना घंटा में तारे का ओकरा से बढ़ के काम दियल जाई। दीदी जी हम गोबर पाथम जी तो का हो गई आई हे भगवान एकरे से तो घर लिपाला एकरे पूजा होला तू का तो गोबर से लिपाई हमनियो को कहले बानी जा ठीक नु दीदी जी आंगना नीपे के बोल देल रहती तो नीप देल रहती लेकिन गोबर पता ई कोनो रसम कब गोबर पाथे के बा और एकरे से आंगने लिपे के बा थोड़ा सा गोबर बचा के समझ लू ठीक बात अरे तारा करे के पड़ी देखा हमनी के तारा के काम नहीं जा करवा तो मान तू कमाओ कर रहबू तबे ना आगे जाके हमनी के हाथ बटाइबू अब वैसे भी रसम तो रसम होला कसो तो करही के पड़ी अब जितना जल्दी तू निपटा लेबू ना उतना दूसर का काम में लग जेबू। कैसे पथाई रो बताई ना तने कैसे पथाई एक पानी डाल के हम तारा के ना पानी ला के दे देता नहीं ठीक नु एक हाथे से ले करके पाथ दिया ठीक बा हाँ हाथे से आई देखो गोल बानू एक उठा के ऐसे करके ऐसे पाथ दिया दीवार पे हम पानी लेके आओ तनी ई कौन गांव में आ गई जी कैसन कैसन रसम गोबर पथवा होता ना हम तो आज तक लोग कबू देखले ना रही कि शादी होला के बाद जब तो गोबर पथाला जा हो कुल कथा होता ई सब न कइल जाला ई हम का करी कैसे पथी का ये कन्या का करत हो गोबर पाथे तलू हां त पाता ऐसे के बैठ के नानू आजकल कोई खियाई तोहरा के बताव कहाँ पथाई जी आ हौ का घसिया हमारे आ लोइया दूर हाथ लगावा लोइया के पाथे जला हाय ऐसे कल अब के देखत तोहरा के ऐसे ऐसे हां कर ए दीदी जी का हो महकत जी ए कन्या वही तरह कर जला कर ऐसे नहीं होला जी रहुआ आई तो ऐसे नहीं कइले रही हाँ एक कने तो जाके रीत है ना रीत कहा था भुला गई क्या कहाला हो उहे कहाला नु मतलब तो गोबर पाथ हो जाला ओस करे तू पाथ दो जे कके पाथ जन तोहर गति हो ना तू ही देखब एक कनिया सब पाथ के एक काला की या घरवा में ना आ देखा आ तनकी का काला की चुगलाई मत करी ह ई का काला के तनी गोला लोई का एज के रख दी ना आचा से पाथ दी ह खान ले दीदी जी मिठाई लगता एक कनिया देखा तोहर बड़ी जबान चलत रे सुटर सब हम देखता नहीं दीदी जी मजाक करत रही मजाक तू हमरा से कर दलू हमरा के तू पागल बनली बूढ़ भग हो गइल दीदी जी रसम हो गइल नु ये तना रसम ना जब आधावा नु ना पता चल तब रसम ना होला समझ हम ये जे देखते बन तू कैसे पाथ जल्दी अनि त अभी नु काकाला के मछली दीदी के हम बोला दे ना मतलब दीदी की मत बुलाई हां तो जल्दी पाथ देखा जल्दी पाथ नहीं तो हम मछली दी के लगले बोला दे हम देखा नहीं हो चल तू का के करत लू आ कोई आई ना तो मुंह घर का भबाका में मत देखा दिया ऐसे कल ऐसे ठीक बा घर सुघर बनता ली अरे मैं इतना गोबर हमसे कैसे पथाई हमर तो जान निकल जाई इतना गोबर पथते ये विधि हो गई नु अभी तक के लगा तो दीदी जी जान बुझ से काम हमसे करवावत रहन जा अपन देह पर भीड़ न करो आइल बिया छोटकी तो छोटकी हमको कुल काम कर दो तो हम तो घर के काम क के न दे हम लेकिन है गो ओइठा कुल पथवा देला ए ज्यादा कितना हम से रीति रिवाज करवात रहन जा हम से पथाई गोबर हो गई रसम रहे नु रसम पूरा कर देनी ज्यादा नहीं हम काजन दीदी जी सब हमके छोड़ के कहाँ चल गइल मन जा केहू देखी त का कही कि नहीं कि कनिया गोबर न पात रहन जा कितना मजा आता तनी के घर से काम करवा के आई ना दीदी आई ना आगे हम आगे रहो कोई नहीं तब हम कोई नहीं रो दीदी कोई नहीं हम ही तो हां तो जिंदगी भर कर लगता से बुढ़ा देती जहां मनी के दिमाग को कंफ्यूजन हो जाला का ऐसे तोरा संग कल रहने तैयार रहली अस्ता आई
छोटा की यही से हम बदला ले लेनी रौला से करवा के झूठो के हमर कपार दे ना दुखात रहे बाकी हम नाटक करत रही होगे तभी थोड़ी ना खराब देगा हम तेरे को पढ़ी लिखा मानी ना इतना ना कर सकी ना जब तेरे का उल्लू बना के करवा सकी ना तब तेरे का इतना कर सकी ना हम मार देख तक फोन आ गई हो सुनो घर कर अरे छोटकी इतने उठा कहो ना पैसा डाला गई हां बड़ी है कौन पैसा डाला गई पैसा डाला गई बेटे कहीं तो नहीं हेलो कितना पैसा होता है काजी देवर जी पैसा चल गई डली है पैसा बानू कने कहीं देख लिए अरे हमरे खातिर डली है के ना हाय हो ठीक बा देवर जी ठीक बा ला डाल देनी है देवर जी पैसा बा अच्छा इतने अरे मार छोटा बड़ा कोनी मोहकम जी पैसा डाला गेल न तो अच्छा हमरा कुछ और सुना दे पागल कहीं के कहा थे देवर जी पैसा डाल देनी है तो नौटंकी कर ले भी आई जल्दी चल अरे छोड़ के कहती थी बोली जाके तू झाड़ू उड़ू लगवा देना तनी एको मिनट बैठे दीजिए ओकरा के आई थी बर्तन धोए के कॉलर नहीं जा तरफ कोई भी झाड़ू लगा के बात कही के घर में ऐसी साड़ी गंदा पड़ रहा वो उठा के दे दी अपन हमार निकाल के बर्तन नहीं खिला ओकरा बात न है कपड़ा पिछा आइए देखिए दीदी बर्तन नहीं खेलत ना झूठिया के नाम में खा खा के धो दी जब काला पर दे दीजिए खूब मांजे के आ ये सब में तेरा नंबर 1 है का हम कम ना होनी हां दोनों पार्टी सही है जा तन की दीदी नरम है जा दीदी हमनी के भाई कहां जानू चला तोहनी के संगे हम देखली उतना कुछ कोई नहीं नानो मानते चल ठीक बा ओए बने उहो काम सीख ली आ तोहनियो का आराम मिल जी छोटकी थी हां तनी के आराम मिलत न तनी तेल ला के हम पैर में लगा दिया सुन जा हम अते लगे के बाद रात का नहीं पूरा रात दही दबाई साथ नहीं थी कि डर बा आ जो झाड़ू लगवाओ बढ़िया से जल्दी आ तो महारानी का तो काम करो तू कुछ करत नहीं किसनो जो तेल ले ले होता हमर पैर दबा दे पानी घुटना दुखाता आई बता तनी आई तो कनी रखती के तेल लगवा ले आज बूढ़ी ना थोड़ा हम क्या पे लगाऊ जो रात के दोबारा लगा दिए सन चल ठीक बाटे कह दिन तो लगा देता नहीं मतलब ना तो हम ना एगो लगाई थी जानते नहीं हमरा के लेकिन एनिए को माने के पड़ी ऐसन डाई नहीं सन कोनो के छटंकी छोड़ा दिए सन काम करवा के न अब देखो छोटकी पाला पड़ल भी है छोटकी के का हाल हो एनी से बचे कहनी के रहा सन आ कहीं मम्मी जी का पता लाग जिनो तो तीनों जानी के एकदम मार के चमड़ी उखाड़ दी हन आ जाए दी मम्मी जी तो हली नहीं की तो बताई के में से चलो है ने तहार तो बजे तक गोड़न नहीं है चलो तो हाथ में मेहंदी भी लगा ले बड़ू करते करते न बनी देखो तनी हाथ भी जलवा बर्तन तारा जैसे हम निकल रही है लोला ना बजावत रही तोहरे जैसन बुझाइल बाप रे बाप भाई हां मन के ई नहीं बुझा तो कि जाके सुत गइलु घर में बर्तन के थक गइलु है एक काम करे में सुतल कहां रही दीदी जी काम करत रही कि तो सुतल घर में क्या करत रह मेकअप करत रहलु है ते खाइबू के करा के हां दी ई सब आदत छोड़ दे बुझाई अल्लाह ही झाड़ू पूरा द्वार बाहर नीमन से बहरी है बुझाई ले को खर ना रहे के चाहिए बुझाइल हां ना तो जानते नहीं को हमरा के अब ताकत के खाइबू काम पे लगा काम कर देही ना बाबा कनिया बुझाइल देही ना कर रहल जाला सुनै एगो बात सुनो फोन ना कइले रहलु है मम्मी के पास फोन कोई पास मत करिया बुझाइल ना नहीं बड़ू तो कोई पे फोन मत करिया दीदी जी हमरा मेरी मोबाइल कहां बाटे जी हम फोन करम जी ठीक न बा मोबाइल का पार के हेड डॉक बुझाइल हेडक लेके नहीं के चले ना के दीदी जी मोबाइल रहने तो ठीक रहे सर समाचार पूछे कहीं से भी आदमी को कहीं के पता चलत रहेला अब तू ही जाने वो नीमन खराब तू ही जाने वो हम तार से पहले आइल तू हमरा से पहले आइल पता ही तो नहीं ना दीदी जी रवा जे काम हुई ना हां तो जितना कहल तो उतने मर चल बुझाइल कहीं अधिक बोले बोले के नहीं खे ठीक बा ए दीदी जी झरुए काहे नहीं कि खरीद ले तुम जी तेरा बाप पैसा देले बा मांग लो पैसा बा दीदी जी कोनो काम करवा ली लेकिन हमारे बाबूजी के नाम मत ली बाबूजी के नाम न तो ली बुझे तक बाबूजी और की में धार सब कुछ भइल रहा ना काम पे ध्यान दो एन ध्यान देले के जरूरत नहीं खे ठीक बा तनी सोना दुआर बाहर लेनो तनी गरम क के तेल ले हमर कमर तो खा तटे दबा दियो ठीक बा पूरा दही दबाइए तो पूरा दिन जाए काम हम करते नहीं खे तो देहिया कैसे दर्द करे लागल जी तू कहा के मतलब का बटवे का मतलब बटे के बैठ रही ना दीदी जी ना ना काम गरमा के तेल ले कमर दर्द कर बटवे बुझाइल जल्दी लगा दे झाड़ू मम्मी जी होली नहीं जो कैसे हमको दीदी जी इतनी बोलत रही जा होई करो बार बार हमके बहरिए के काम लिया के देता करे के मतलब हम कैसे करी है कुल कइलू न रही कइलू बनी तो घर के काम कइले बनी खाना बनैले बनी कपड़ा धोले बनी लेकिन है दूरा पर झाड़ू कर पोछा कर मम्मी जी पता न कब आई एक तो ये सबके सब हमसे काम करवाते हो जा लेकिन मम्मी जी के अभी तक उनका व्यवहार तो देखली नहीं कि मम्मी जी कैसे बनी जा भगवान करो कि मम्मी जी ठीक हो ताकि मम्मी जी आ जाओ काम
कोई हमसे काम करवाता तोर के गोइठा पतवा तो तोर के लेरा लगवाता कहता कि कन्या रसम भाई कुल तोरा के करे के पड़ी। आई हे राम जी। देखी तो दीदी जी मम्मी जो मैं हाथ में चला पड़ गई काम करते करते। कन्यावा, अरे बड़की बड़की, अरे मझली करे है का होता क्या मम्मी जी के कपार खइले बा मम्मी जी तार सास मम्मी जी तार माई के पर खलबाई का होता हमरा घर में? का हो गए मम्मी जी? आग लगल बा कहीं? आग लगल बा? तोनी को आग लगा के मुआई देबो सन। कोनिया दुआर पे काहे के देबो चलो चलो घर में ओय हे रमा दुआर पे काय खतरा आई ये कुल इज्जत पानी में मिला दी चल चल हमरा लगे माने हमरा घर से निकलले ना क आ तोनी के 2 दिन गइले ना क तोनी के अपन रंग रंग दिखाए लगलू सन। अरे दीदी हम ना के घर से दुआरी पे झाड़ू मरवाओ करे? हां दीदी कहीं हां करे खटकी ना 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 मम्मी जी तीनों कोई मिल के हमसे काम करवाते रहे। मन तो करत तोनी एक में पेड़ दी तोनी के बड़ बड़ से तोनी पे विश्वास करके अरे ते ते बड़ी सुनते सब ये सिखाने वाली है हमरा के। जाना तुम तोरा के हम गलती तोरा टाइम टाइम पे चाबी देल जरूरी बा। मत मारी मत मारी तू कहता रू कामे न कोले बनी कोनो गलती का एक कन्या मरवा के ठीक करता लुआ माफ कर दो चुप चाप करे जबान तार खींच ले कनिया माफ कर दो माफ कर दो। हां तू हमर जान ऊपर बाप रे बाप हम विश्वास करी ए दादा। अच्छा मम्मी जी जाए तो का जाई घर में जी कौन गलती करनी है जाके ओ बहना काम सीख ली हन। हां ओसे बाहरी के काम सिखलू ए मम्मी जी बाहरी के गोबर के खोई बुआ खरिहान बहलवई चलो चलो घर में खाना चलो अब चलिए तो मम्मी रुको सर आवे तो बुढ़ा के तोनी का तब तोनी के हिसाब कर हमार चले नहीं चलो भीतर ही चलो कहां से क्या बोले दादा पेटवा आ देखी दीदी ओ सर बुढ़िया मरले सड़ी नहीं निमन कराही बन गई है ना झगड़ा लगा के हम बन जाइला अरे तो बन जाइला। चल तो आदत हां गिर गिर के देख के हम रंग बदले सीख गइनी तू ना कहले रहती ना हमके सिखले रहती ना हम काम करले रहती। सब कुछ में जान प्राण करे के धन चल ली लेकिन रंग बदले में हम माहिर हनी तो हम तो हाइबे कइली बता नहीं एंड मौका पे ना सुन एकर बात मत मानिए ठीक नु ये एंड मौका पे तोरे के मरवा के चल दी अपने के बचाए खातिर। पिटाइल ना चाहिला ना चुप चल उठ जल्दी ए करे जा धन रौरा रही सुनी ना काहे खिसिया तनी आ गलती हो जाला रौरा में ना होला देखी प्यार कइले बनी तो धोखा मिलबे करी कबो ना कबो है तो रौरा हमर से प्यार कइले बनी तो कबो कबो धोखा रौरा मिलबे करी ई तो सब कोई जानता टे काला कि कबो कोई के सब कोई साथ ना अरे दे कौन सी का मीटिंग बात तोनी के तहन लोग के रुको हम बतावत नहीं तहन लोग के ना बुखार झाड़ देनी तो हमरो नाम ना